अल्लाह मुझे सुने अली के इल्म ॾिनो हुयो, एॾी अल्लाह मुझे सुने अली के फैसले जी लियाकत ॾिनी ही। किताब में ईंदो आहे ॿ शख्स आया, हिकिड़ो जवान हुयो ॿियो कुराड़ो हुयो। ॿ भाइर हुया, फैसलो खणी आया हज़रत अली साईं वटि। हज़रत अली साईं के उन्हें नौजवान चयो, सही मुझे बाबे जो दोस्त हुयो, मुझे बाबे जो घाटो यार हुयो, वो बाबो साईं पछाड़ी में वफ़ात करे वियो। 10,000 दिरहम इन बाबे साईं खे ॾेई वियो। हाणे ही साईं बाबे साईं जो दोस्त, बाबे जो यार, रुगो 1,000 असांखे थो ॾे, बाक़ी 9,000 पाण थो खणे। साईं महिरबानी फरमायो, असांजो फ़ैसिलो कयो, असां तव्हां वटि फ़ैसिले जे लाइ आया आहियूं। मुझे सोने अली से उन कुरागे की फरमायो, अदा तू गाल बुदा छा गाला? चईसे हाँ, हिन जो पी मुझो यार हुयो, मुझो घाटो दोस्त हुयो, असा हर वक्त गडू हुंदासीं सफर में हज़र में। पछाड़ी में हिन जो पी वफ़ात करे वियो। 10,000 दिरहम ॾेइयो, मूंखे चई तई 10,000 दिरहम तई। हाणे जेके वणनी मुझे पुटनि खे ॾिजां, जेकी पाण खणी तुंहिंजी मर्ज़ी आ। हाणे मुंहिंजी मर्ज़ी आ जेकी मां हिननि खे ॾियां, जेकी मां पाण खणा। सोने अली से फरमायो, मुझो फैसलो मञींदे? चईसे हाओ, इन जे लाइ त आया हूं, तव्हांजो फैसलो केरु कोन मञींदो। हज़रत अली से फरमायो, हाणे मुंहिंजो फैसलो ही आ त 10,000 दिरहम 9,000 पुटनि खे ॾे, बाक़ी 1,000 तूं खण। सब चो सुभान। फरमायो 9,000 पुटनि खे ॾे, 1,000 तूं खण। चईसे ही कहिड़ो फ़ैसिलो आ? हिन जे पीउ त मूंखे वसियत कई त जेकी वणनी मुंहिंजी पुटनि खे ॾिजां, हाणे मुंहिंजी मर्ज़ी आ। हज़रत अली साईं फरमायो, ओ अदा कुराड़ा या चङी तरह ॻाल्हि त सम्झ, हिननि जे पीउ बि तोखे इहा वसियत कई हुई त जेके वणनी मुंहिंजे पुटनि खे ॾिजां, बाक़ी पाण खणजां। सो तोखे वणनि था 9,000, 1,000 त तोखे वणे ई कोन थो, तंहिंजे करे 9,000 पुटनि खे ॾे, 1,000 जेको तोखे वणे ई कोन थो तूं पाण खण। सचो सुभान। हज़रत अली साईं जो इल्म बरक, ओ मुझो सुनो अली, जंहिंजे बारे में मुझे साईं फरमायो, मन कुंतु मौला फालियुन मौला। जंहिंखे मां प्यारो हा, अली भी उनखे प्यारो आ। जंहिंजे लाइ मुझे साईं फरमायो, अल्लाहुम्मा ग़ालिबन वाला वातिमन नादा। ओ मुंहिंजा अल्लाह, जेको अली सां मोहब्बत रखे, तूं भी उन सां मोहब्बत रखजां। जेको मुझे अली सां दुश्मनी रखे, तू भी उन सां दुश्मनी रखजां। मुझे साईं फरमायो, या अय्युहन्नास उसीकुम बिज़ी कराबती वाही वब्ने अम्मी अली इब्न अबी तालिब रज़ी अल्लाह ताला अन्हु। फरमायो, हो इंसान हो मुझा उम्मतियो, मां मोहब्बत तव्हां खे पारत थो कयां। जे मूंसां मोहब्बत था रखो, मुझे अहल बैत सां भी मोहब्बत रखजो। जे मुझी इज्जत था कयो, मुझे अहल बैत जी भी इज्जत कजो। फरमायो, जीअं मूंसां तव्हांजो प्यार आ, मुझे अहल बैत सां भी प्यार रखजो। ख़ुसूसन मुझे बा, मुझे सौट अली बिन अबी तालिब जी तव्हां खे पारत आ। फरमायो, फमन अहब्बहु फक़द अहब्बनी वमन अबग़दहु फक़द अबग़ज़नी। जंहिं मुझे अली सां मोहब्बत रखी, जंहिं मूंसां मोहब्बत रखी, जंहिं मुझे अली सां दुश्मनी रखी, जंहिं मूंसां दुश्मनी रखी। फरमायो, या अली ला युहिब्बुक मुनाफिकुन वला युबग़िज़ुक मुमिनुन। फरमाओ, मुंहिंजा सुहिणा अली, जेको तोसां मोहब्बत रखंदो उहो मोमिन, जेको तोसां दुश्मनी रखंदो उहो पक्को मुनाफिक। हज़रत अली साईं जी शुजात बरक, हज़रत अली साईं जी बहादुरी बरक, हज़रत अली साईं जो इल्म बरक, हज़रत अली साईं जी शहादत बरक। पर याद रखो मुसलमानों, मुश्किल कुशा अली ना है, मुश्किल कुशा मुझे सोने अली जो अल्लाह।
आइयो मुझो फैसलो ना है मुझे सोने हुसैन साईं करबला जी सरजमीन में तमाई असां के सबक दिनो छा मुसलमानों मुझे सोने हुसैन साईं के बाबे अली जे मकाम जी खबर न हुई छा नाने मुस्तफा जे मकाम जी खबर न हुई छा हजरत हुसैन साईं के बाबे अली जे मकाम जी भी खबर हुई नाने मुस्तफा जे मकाम जी खबर हुई करबला जी सरजमीन ते वतन खों दूर बचड़ा शहीद थिया कासिम शहीद थियो अब्बास शहीद थियो अली असगर शहीद थियो अली अकबर शहीद थियो बार शहीद थिया अबू बकर बिन अली शहीद थियो उमर बिन अली शहीद थियो उस्मान बिन अली शहीद थियो पर मुझे सोने हुसैन साईं अरे दुखे वक्त में तकलीफ जे वक्त में बाबे अली के भी कोन सजो नाने मुस्तफा के भी कोन सजो एडे दुखाई परेशानी जे हाल में मुझे सोने अली से पाजी इज्जत वाली गर्दन अल्लाह जे आडो झुकाए करे चे तो सुभान रब्बियल आला कंखे सजे अल्लाह के सदनुआ मांगू चंता सही जो बदी चलन था तब मुश्किल कुशा सिर्फ अल्लाह हुआ न नबी मुश्किल कुशा है न अली मुश्किल कुशा है अरे दोस्तों यो जो बंदन जी पी जी फतवा काने का जो बंदन जे मुर्शिद जी फतवा काने का तब मुश्किल कुशा सिर्फ अल्लाह हुआ इन कुरान मजीद जी फतवा था व इयम सस्कल्लाह बिजुर्रिन फला काशिफ लहू इल्लाहु वयुरिदक बिखैरिन फला राद्द लिफज़लि युसीबु बिही मन यशाउ मिन इबादी व हुवल गफूरुर रहीम। कुरान हक लड़ाई करे चे तो दुनिया जा इंसानो ही जेको मुश्किल कुशा तवा के देवबंदी चवंदा यो देवबंदी कौन था चवंदा मुश्किल कुशा अल्लाह हुआ मां कुरान जी फतवा थव तो मुश्किल कुशा सिर्फ अल्लाह हुआ असां दे छोता कावड़ी ता के कावड़ कमिया कुरान तो मुझा मोहतरम साथियों हजरत अली से जो मकाम बरक नबी से जो मकाम बरक पर मुश्किल कुशा सिर्फ अल्लाह जी जाता या मुझी फतवा ना कुरान